भागवतीरे पाना पर आरो छ। ओर मुंडे का आपण काई छा, आपण काई केवाळ छा। वा, वा, वा। मत पामराची थोरपण, पायीच वान पायी परी। वा, वा। केलेले कर्म भोगावासी आले, ऐसे उपजता मेले ऐसे किती। शाबास। जे कर्म करेन आयच मनक्या। हाव रे बाबा। कर्म करच। हाव रे। आणि कर्म करतानी चलू जावच। हा। हाक मारू सगुणा माओ। बापुरिया माओ। हाके मारू तू दर्शन देदा। ओ सेवाळी माओ। आहो, तर रात्रे वास करावा चैतन्य शक्ती बेटा आता सोते जन। वा भाई वा। येरे मुंडे का आपण काई केवळा, तर पब्लिक हुशार छ। हाव रे। पब्लिकेन काई केवणा घेनी। काई केवणा घेनी, हुशार छ बाबा। काई केवणा घेनी मारा। हा। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। हा, हा। जात काई छेनी मानवेरो रे। ए वा वा। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। आहो, देह काळाचे धन कुबेराचे, ते मानवाचे काय असे। हा, वा। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना, तर काई छेनी मानवेरो। मानवेरो। मनक्यारो काई छेई ता। हा, हा। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। हो, आत खाते त कुळ रखतो। ए वा वा। घडी केरो छेनी केरी भरोसो। ए वा रे भाई वा। काळ नाकन बेटो त भारो दिवाना। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। आहो, आज खाते त कोण साचो, घडी केरो छेनी। हा, छेनी भरोसो। मनक्यार जीवनेर काई भरोसो छे? छेनी बाबा। कना चले जाय उठतानी। काई केतो ये जीवनेर भरोसो छेनी करतानी मीठो बोलो। हा। दया धर्मी तिरो, शांती तिरो। वा, वा। शेजारा पाजारा ती मीठो बोलो। हाव रे। जगेम वो मीठो बोले सारूच आये छा। हा, हा, जरूर। करतानी। हा। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। अहो, मुठी बांधन आये छा जगेम। ए वा वा। हात खोलन एकदा जाणू लागसेन। ए वा रे भाई वा। पालो जीवन तारो रे दिवाना। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। आहो, मुट्ठी बांध के आए, बंदे हाथ पसारे जाएगा। तेरा धन रूपी हा के यहाँ रह जाएगा। वा, वा, वा। ई सब आतच रेवाळ छ। नाशिवंत देह जाणारा सकळ अंशे, का तो काळ सावधान। सावधान, सावधान। एक दन देहेन काळ खायवाळो छ। जरूर खायवाळो छ बाबा। बिलकुल काळ खातानी देहेन लेजायवाळो छ, करतानी मनक्यारो जीवनेरो काई छेनी। हा, हा। करतानी दी दन जीवनेम आये छा। हाव रे। सेती मीठो बोलन जाव। मस्त बोलन जायचं। काळेरो धन कुबेरेरो दिवाना। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। अहो, दया धर्मेती जगेमाई रेनो। ए वा वा। ए मीठो बोलन सेती चलो जाणो। ए हा, हा, हा। पालो, पालो जीवन तारो रे दिवाना। देह काळेरो धन कुबेरेरो दिवाना। हो, करतानी दया धर्म, दया धर्म का मूल, मूल उसके विमान। जब पंची दया न छोड़े, जब लग घट में प्राण। वा, वा। 97 आपणे घटेम प्राण छ। हा, हा। गजानन चव्हाण। गजानन चव्हाण, तरनोळ, येर समुद 51 रुपया बहुमान मळो, येर बद्दल धन्यवाद। राठोड। प्रदीप राठोड, तरनोळी, येर समुद 51 रुपया बहुमान मळो, येर बद्दल धन्यवाद। ज्योतिराम जाधव, तळेगाव। ज्योतिराम जाधव, येर समुद 21 रुपया बहुमान मळो, येर बद्दल धन्यवाद। देह काळेरो धन कुबेरेरो देवना। आता काय दे मानवेरो रे। देह काळेरो धन कुबेरेरो देवना। आता काय दे मानवेरो रे। ओ दादा बळी राम लोको लेखेना। ए वा वा। सारी जगेना तलागो सोडेना। ए हा, हा, हा। रूपेती उरो देवना, आता काय दे मानवेरो रे। देह काळेरो धन कुबेरेरो देवना, आता काय दे मानवेरो रे। हो, प्रल्हाद राठोड, येर सामुती तरनोळ, येर सामुती 21 रुपया बहुमान मळो, येर बद्दल धन्यवाद। वा, वा, वा। करताणी, हा। मनक्यार आपण जीवने मायता सोने सरी जीवन मळो छ। मळो छ। मळो छ। हा रे बाबा। हमारो महाराज भजन बोलो। हा। हम ओर झील खेचते ते 1 रुपया कने लीधो कोनी। हा। 1 रुपया लीधो कोनी, दाढी कटी नी कोनी हमार सोई। महाराज। हमने कंट्रोल फुकट देतो तो। देतो तो मार काका। महाराज कोण देखो? मार काका। ये नात्यार काका। हा, हा। ओसो महाराज आहे जग, ओसो महाराज मळे नी। छेनी आव। पण जतराई भजन बोलो हे, हा। पण एक एक चाल बोलो, हा। केरी चाल कोण बोलो, मनेती चाल जोड। सुंदरबाई मोगरे। सुंदरबाई मोगरे सामुती 51 रुपया बहुमान, येर बद्दल धन्यवाद। 101 रुपया बहुमान, येर बद्दल धन्यवाद। वर चिल्लर काम छेनी। कनावारी चादर लागी फाटेन रे, सिडू चू सिडायेनी रे। ए वा वा। कनावारी चादर लागी फाटेन रे, सिडू चू सिडायेनी रे। ओ, कनावारी चादर लागी फाटेन रे, सिडू चू सिडायेनी रे। दयाळा मारी चादर लागी फाटेन रे, सिडू चू सिडायेनी रे। हो, धिनी, धिनी, धिनी रे चादरिया। हा, हा। तारी गिली हो गई चादरिया। चादरिया। ही चादर एकदम जावळ। हा, हा। अनमोल चादर मळी छ। हा, वा। ही फाटली छ। वा, फाटरी छ रे, वन सिडेर छ। डायरी चाव छ। हा। चादर लागी फाटे रे, सिडू चू सिडायेनी रे। दयाळा मारी चादर लागी फाटे रे, सिडू चू सिडायेनी रे। ओ शब्द रूपी सुई धागा चलेना। ए वा वा। गुणेती सिडू लाग चादरेना। ए वा रे वा। हा। सिडू चू सिडायेनी रे। दयाळा मारी चादर लागी फाटे रे, सिडू चू सिडायेनी रे। हो, सद्गुरु शब्द दिनो। गणेश चव्हाण, पिंपळगाव, येर सामुती 101 रुपया मळो, येर बद्दल धन्यवाद। सद्गुरु शब्द दिनो छ। हा, हा। ये शब्देती चादरी सिडू लागे। वा, वा, वा। कारण, हा, ती चादर एक दन हा, बरं। नाश वेताणी नाश वेन। मसाणवटीम जायवाळा छ। जायवाळा छ रे। सद्गुरु शब्द दिनो, शब्देती सिडू लागे। वा, वा। सत्वगुणेरो सुई धागा लेवू लागे। वा। जी चादर जना सिडावच। हा, बाबा। जना ई चादर हा, हो। आचे कामेन लागच। लागच रे बाबा। दयाळा मारी चादर लागी फाटे रे, सिडू चू सिडायेनी रे। गिरधारी मारी चादर फाटे रे, सिडू चू सिडायेनी रे। ओ पाच तत्वेरी चादर बणाना। ए हा, हा। तीन गुण पद लागे चादरेना। ए हा, हा, हा। सतसंगे मदान धोल चादर। हा, हा। पाच तत्वे चादर बणीच सत्व, तीन गुण लागीच चादरेन। हा, वा, वा। करतानी, हा। तीन गुणेती चादर बणीच। बणीच। पाच तत्वेती चादर बणीच, आप तेज वायु पृथ्वीती। हा, हा। रज तम सत्व तीन गुणेती चादर बणीच। वा, वा। करतानी ये चादरेन हा, हो। सतसंगेम जान धोवू लागच। जरूर। सतसंगेम चादरेन जान धोवू लागच। हा, हा। जना पतोरो ज्ञानेर प्राप्ती होच। शाबास। जना सद्गुरुर कृपा होच। हा। जना माऊलीर कृपा होच। वा, वा। माऊलीर कृपा होच, जना ज्ञानेर प्राप्ती होच। वा रे वा। कन ए हमारी चादर भागी पडेल रे। पाया। वाह। दो दिन गए बोले सटर बटर में फिर 84 आया। हा। अरे अनमोल जन्म मळोच, मळोच रे भडा। जन्म मळोच। हा। ये जन्मेर काहीतरी सार्थक करो। साम्या ऊ। अनमोल जन्म मळोच। हा, हा। ये जन्मेर काहीतरी सार्थक करो। वाह, वाह, वाह। विचार करतानी ये जगेम रो। हा। जना भगवानेर कृपा होच, जना सेवाभायार कृपा होच। वच रे बाबा। माऊली गजानन महाराजेर कृपा होच। वच। गजानन महाराजेर जो कृपा होच। हा बरा। अरे ओर ओनच माल। वाह, वाह, वाह। बरोबर। ये जगेम जे पर गजानन महाराजेर कृपा छ, हा, ओर ओनच माल महाराज, बापू ओर कृपा छ। जरूर। येन काही वता तो कोनी। हा, हा। दयाळ हमारी चादर। दयाळ हमारी चादर। अहो, रामा भवेती चादर उरे आना। ए वा, वा। चादर गुरु दिनो आपणेना। ए वा, भाई वा, भाई वा। अरे पाणेरी विचार। अरे चादर। आहो, अंतःकरणेती भगवानेर भक्ती करू लागच, अंतःकरणेती बोलू लागच। हा, हा। अरे कोई जर बोलतोय तो समजान केवू लागच। वा, वा। म खोटो कोनी केतो महाराज। बरोबर। मार गामेम लोक जर भांडे न बापू तूच मोठो। हा म्हणे, खरी वात। तू मोठो। हा। वात पण घालेरो छितापरी कुछ कोई जर तमने काई केते बापू। खरीच वात छ। काई वात मत करो जग। मन मालम छेनी। हा, जग नाशिवंतेरोच, हा, हा। जग भानगोड्याच, हा। जग आजचे चाल राव तो बेकानाकच। जरूर, जरूर। करतानी आपणा विचारित वागो। हा, हा। दयाळ हमारी चादर। दयाळ हमारी चादर। ओ, हे चादर हे नारा नऊ दरवाजा। ए वा वा। नवा चालू एक बंद पडी राजा। ए हा, हा, हा। उजना खुला सता। हो, ये बंगले को दरवाजा, बीच भवन का खंबा। वाह। आवत जावत किसी ना देखा, वही बड़ा अचंबा। असे भजन चावच राजू। जे टाइमेन ये देहेम हा, हा। 10 दरवाजा छ। हा बरा। जना कोई आतु जातु कोई देखे कोनी। ना, हा। जना सद्गुरु केरो तो बीच भवन का खंबा। वाह, वाह, वो खंबा केन समजरो भ्या? हा, बरा। जे त्रिपुटी त्रिवेदी ध्यान करच। शाबास। रेचक कुंभक करच। हा, हा। वन वो समजच। हा, बरा। नासोकली। हा। बोलते वाळेन काही कळेल। हा बाबा। कन हमारी चादर। दाता बळी राम गाव भजनेना। ए हा हा ओ। उच्च ज्ञान पद केगो हमनेना। ए बोल भाई बोल बोल। आजे कामे मतले। ए दादा रे। हा। खोटो केतो कोनी। बरोबर छे। अरे गामेम कोई जर भांडी नु केरी रीस कोनी किदो। हा, हा। केनी उतरन बोलो कोनी। कोनी रे। और घरे बाई खूप तापड जा, बोन जर माल हेदा बाई लढाई करन जान, बाईन घर ल्यावो। हा, हो। अरे बोले तेनी काय करे, आपण फोडा पडरेच काही। खरी बात। आपण दिल फोडा पडे कोनी करन कहू। हा। बोले तो बोले तो बोले वाळे। हाव नी। अरे वसो महाराज रामराव। हाव बा। करताणी। हा, हा। साटा हुरे पीना मीठो लागत। ए वा वा। साटा हुर पीना मीठो लागत। साटा हुरे पीना मीठो लागत। साटा हुरे पीना मीठो लागत। हो, साटा हुरे पियेन मीठो लागत। पियेन मीठो लागत, हा। ई साटा छ। हा, हा। ये साटा भगवानेर नाम जर लिदे, ई साटा मीठो छ, पियेन मीठो लागच। वा, वा, वा। करताणी सद्गुरु केरो छ, हा। साटा हुएरो पियेन मीठो लागच। पियेन मीठो लागच। साटा हुर पियेन मीठो लागच। साटा हुर पियेन मीठो लागच। ए तीन वाटा सुदी दारी छ। ए वा, वा, वा। एक रवळी फररी छ। साटा मीठो पियेन मीठो लागत। साटा हुर पियेन मीठो लागत। हो, हो, जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल।